सेब छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अनीता दीदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अनीता दीदी मत घबराना, जनता तेरे साथ है। विनोद भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। म्यूजिक बाय मनोज अलबेला। अगे माई हमारा अनीता दीदी के है से बचपनी सनम जिया जी एक नंबर पर मारी हजा के बुथावा पर मोहरवा जी आज बुथावा पर मोहरवा चाची बुथावा पर मोहरवा जी आज सुनल ही बोधाडी है पंचायत में बड़ी न करना जी अजिया बड़ी बनई है चाची अनीता दीदी के मुखिया जी। अजी दोस्तों न पड़ना है चक्कर में न पड़ेंगे घन चक्कर में, न पड़ना है चक्कर में न पड़ेंगे घन चक्कर में। मुखिया तो अनीता दीदी को ही बनाएंगे क्योंकि कोई नहीं है टक्कर में। बोधाडीह पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बोधाडीह पंचायत के मुखिया कैसा हो, अनीता दीदी जैसा हो। सेब छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सेब छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अगे माई दराया बास दे थुन बिरध पेना सनवा जी आज नाली गाली रोड दे थुन कार चाची बिसबास जी आज कार चाची बिसबास जी आज हाथ सबला खास जी विनोद भैया के जितई है चाची है कार थुन विकास जी आज जानता कैसे बकर खातिर हाथुन हो रदम तैयार जी। अजी दोस्तों विनोद भैया का कहना है कि जात पात का भेद नहीं, मानवता धर्म हमारा है। जात पात का भेद नहीं, मानवता धर्म हमारा है। झूठा वादा कभी न करना, विकास हमारा वादा है। बोधाडीह पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आगे माई बोधाडीह पंचायत के जनता भी जोड़ा हाथ न हथवा जी आज दे दा चाची दे दा चाचा अनीता दीदी के सथवा जी विनोद भैया के सथवा जी आज मिल सबके हकवा जी चूना बचिन्हनी सनम हो कैसे बइन कर छपवा जी आज मुखिया बनई है चाची दे के इनके सथवा जी। अजी दोस्तों अनीता दीदी का कहना है कि न दल के दलदल में फंसे न जातियों के जंजाल में, न दल के दलदल में फंसे न जातियों के जंजाल में। अपना मुखिया ऐसा चुनिए जो साथ दे हर हाल में। बोधाडीह पंचायत के मुखिया कैसा हो, अनीता दीदी जैसा हो। सेब छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। एक नंबर पर मोहर लगाना है, अनीता दीदी को जिताना है। अगे महिमा जादूर किसान सुना छात्र ना जावन मजी विनोद भैया के जितई है चाची है करथुन कालिया नमाजी आज करथुन कालिया नमा चाची से बछा पहनी सनम जी आज भूली ना चाचा चाची रखिया सब धया नमाजी आज सुनल ही बोधाडीह पंचायत में बड़ी न के नमा जी आज बड़ी न के नमा जी आज सुंदर न कर कमा जी अजिया बड़ी बनई है चाची अनीता दीदी के मुखिया जी अजिया बड़ी बनई है चाचा विनोद साहू के मुखिया जी। अजी सुनल ही बोधाडीह पंचायत में बड़ी न। के नमावा जी। Recording by Manoranjan studio.